ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश के 16वां राष्ट्रपति बर काली होही मतदान। वोट के गिनती 21 जुलाई के नई दिल्ली म करे जाही। प्रदेश के कैबिनेट मंत्री टीएस सिंहदेव ह पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग ले दिस इस्तीफा अउ बस्तर संभाग समेत प्रदेश के कई जिला म पाछू हफ्ता भर ले सरलग बरसा के सेती अधिकांश नदी नाला उफान म हवय। चारामाघाट म भूस्खलन ले होए रायपुर जगदलपुर रद्दा बंद। अब समाचार विस्तार ले। देश के 16वां राष्ट्रपति बर काली मतदान होही। वोट के गिनती 21 जुलाई के नई दिल्ली म करे जाही। एनडीए डहार ले राष्ट्रपति पद बर द्रौपदी मुर्मू अउ यूपीए डहार ले यशवंत सिन्हा ल उम्मीदवार बनाए गे हे। वर्तमान राष्ट्रपति रामनाथ कोविंद के कार्यकाल 24 जुलाई के सिरावत हे। एती, राष्ट्रपति चुनाव बर छत्तीसगढ़ विधानसभा भवन ल मतदान केंद्र बनाए गे हे, जिहां राज्य के 90 विधानसभा सदस्य मन बर मतदान करे के व्यवस्था करे गे हे। निर्वाचन आयोग के विशेष अनुमोदन ले आने राज्य के निर्वाचक घलोक ए मतदान केंद्र म अपन मत डाल सकथे। इही बीच, भारत निर्वाचन आयोग डहार ले छत्तीसगढ़ बर नियुक्त ऑब्जर्वर राकेश रंजन ह काली रायपुर पहुंचिन। ए बेरा ओमन विधानसभा पहुंच के मतदान स्थल के जायजा लीन। ओमन मतदान बर करे जात जम्मो व्यवस्था ल देखिन अउ जरूरी निर्देश दीन। प्रदेश के कैबिनेट मंत्री टीएस सिंहदेव ह पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग डहार ले इस्तीफा दे दे हे। फेर ओमन ह स्वास्थ्य अउ परिवार कल्याण, चिकित्सा शिक्षा, 20 सूत्री कार्यान्वयन अउ वाणिज्य कर, जीएसटी विभाग के मंत्री बने रही। श्री सिंहदेव ह मुख्यमंत्री भूपेश बघेल ल चार पन्ना के त्याग पत्र म आने-आने कारण के हवाला देवत किहिन कि ओमन चुनाव घोषणा पत्र के अनुसार विभाग के लक्ष्य ल पूरा करे म असमर्थ हे। ओमन अपन पत्र म केहे हे कि प्रदेश म राज्य सरकार के कार्यकाल म प्रधानमंत्री आवास योजना के तहत आवासहीन लोगन मन बर एक भी घर नइ बना पाए हे। ओमन ए बात के दुख जताए हे कि राज्य के जनता ल ये योजना के लाभ नइ मिल सकिस। श्री सिंहदेव ह अपन पत्र म यहू किहिन कि मुख्यमंत्री समग्र ग्रामीण विकास योजना के अंतर्गत होवइया कार्य के अंतिम स्वीकृति बर मुख्य सचिव के अध्यक्षता म समिति गठित करे के निर्णय लेके व्यवस्था बनाए गे हे। श्री सिंहदेव ह लिखे हे कि उंखर आपत्ति के बावजूद घलोक ए व्यवस्था ल नइ बदले गिस। ओमन ह अपन पत्र म मनरेगा के घलोक जिकर करत हुए किहिन कि मनरेगा के कार्य करइया मन ल वेतन वृद्धि के पंचायत विभाग के प्रस्ताव म वित्त विभाग ले कोनो फैसला नइ ले गिस। इही बीच, आज मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि श्री सिंहदेव के इस्तीफा के जानकारी ओमला नइ हे। मीडिया के माध्यम ले ए बात के पता चले हे। ओमन किहिन कि श्री सिंहदेव के पत्र मिले के बाद ओमन ओखर परीक्षण करही। दूसर डहार प्रदेश भाजपा अध्यक्ष विष्णुदेव साय ह किहिन कि पंचायत मंत्री के इस्तीफा के तानाशाही के प्रमाण हे। मुख्यमंत्री ल स्पष्ट करना चाही, अइसे स्थिति काबर बनिस। बस्तर संभाग समेत प्रदेश के कई जिला म पाछू हफ्ता भर ले सरलग होवत बरसा के सेती अधिकांश नदी नाला उफान म हवय। कई निचला इलाका म बाढ़ के स्थिति बने ले सामान्य जनजीवन अस्त व्यस्त हो गे हे। चारामाघाट म भूस्खलन होए ले रायपुर जगदलपुर रद्दा बंद हो गे हे। सुकमा जिला के कोंटा म बाढ़ के पानी ले 10 ले जादा लोगन मन फंस गे हे। लोगन मन के ऊंचाई वाला इलाका म ठहरे रिहिन, तभे अचानक बाढ़ के पानी बढ़ गे, जेकर जानकारी मिलते ही जिला प्रशासन के टीम मौका म पहुंच के लोगन मन ल सुरक्षित स्थान म पहुंचाए म जुटे हे। इही बीच, काली उद्योग मंत्री कवासी लखमा ह बस्तर संभाग के बाढ़ग्रस्त क्षेत्र के जायजा लीन। ए दौरान ओमन कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक ले बाढ़ राहत बर करे गे व्यवस्था के जानकारी लीन। ओमन किहिन कि बाढ़ ले प्रभावित लोगन मन बर जरूरी मदद पहुंचाए जाए, संगे संग ओमन ल सुरक्षित जगह म ठहराया जाए। राहत केंद्र मन म लोगन मन ल कोनो प्रकार के परेशानी झन होए, जेकर ध्यान रखे जाए। एती बीजापुर जिला म होवत सरलग बरसा के सेती नदी पार नइ कर पाए ले एक झन माईलोगन के नदिया के तीर म सुरक्षित डिलीवरी कराए गिस। मिले जानकारी के मुताबिक, गंगालूर के झारखोया इलाका म एक गर्भवती महिला ल प्रसव पीड़ा होए म अस्पताल ले जाए जात रिहिस। ए दौरान नदी म पानी बाढ़े ले महिला नदी पार नइ कर सकिस। एकर सूचना उच्च अधिकारी मन ल दे गिस। एखर बाद नगर सेना के टीम ह प्रसव पीड़ा जादा होए ले अस्पताल ले पहिली नदी किनारे म महिला के सुरक्षित डिलीवरी कराइन। बाद म ओमला मोटर बोट के माध्यम ले पार करके ग्राम रेड्डी के उप स्वास्थ्य केंद्र म लेगे गिस, जिहां महतारी अउ लइका दूनों झन स्वस्थ हवे। ओती, जांजगीर चांपा के जिला लीलागर म बने एनीकट म काली 4 साल के एक झन लइका बोहा गे रिहिस, जेखर शव ल आज एसडीआरएफ के टीम ह बरामद करे हे। एती राजनांदगांव जिला म घलोक रुक-रुक के तेज बरसा होवत हे। जिला के अंबागढ़ चौकी के मोंगरा बैराज म जल भराव तेजी से बाढ़त हे, जेखर सेती बैराज के दू ठिन गेट खोल दे गे हे। उहें, महासमुंद जिला के राष्ट्रीय राजमार्ग 353 म पानी भर गे हे, जेकर सेती अवई जवई प्रभावित होहे। महासमुंद तुमगांव रद्दा पूरा रूप ले बंद हे। ओती, धमतरी जिला के गंगरेल बांध ले पानी छोड़े जाय के सूचना के बाद महानदी के किनारे बसे गांव मन म हाई अलर्ट घोषित कर दे गे हे। इही बीच, मौसम विभाग ह काली प्रदेश के एक दू जगह म भारी बरसा होय के चेतावनी दे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। भारत ह 18 महीना के भीतर 200 करोड़ कोविड टीका लगाय के ऐतिहासिक उपलब्धि हासिल करे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ए उपलब्धि म जम्मो नागरिक मन ल बधाई दीन। ट्वीट संदेश के माध्यम ले ओमन किहीन कि भारत एक घांव फेर इतिहास रच दे हे। ओमन किहीन कि ओमन ल भारत के टीकाकरण अभियान ल सफल बनाय म योगदान करइया मन उपर गर्व हे। संसद के मानसून सत्र काली ले शुरू होही। ए सत्र 12 अगस्त तक चलही। ए दौरान कुल 18 बैठका होही। सत्र के पहिली आज नई दिल्ली म सर्वदलीय बैठक आयोजित करे गीस। प्रदेश के प्राथमिक शाला म पढ़इया स्कूली लइका मन बर उंखर स्थानीय भाषा म शिक्षा दे जाही। एखर बर जम्मो जरूरी इंतजाम करे जात हे। स्कूल शिक्षा विभाग डहार ले स्कूल मन म पदस्थ अइसन शिक्षक, जउन मन ल स्थानीय भाषा के जानकारी नइ हे, ओमन ल विशेष रूप ले प्रशिक्षण दे के व्यवस्था करे गे हे। स्कूल शिक्षा विभाग के सचिव डॉक्टर एस भारतीदासन ह जम्मो शिक्षा अधिकारी मन ल अइसन शिक्षक, जउन मन ल स्थानीय भाषा के ज्ञान नइ हे, ओमन ल प्रशिक्षण बर स्थानीय स्तर म प्रशिक्षण मॉड्यूल अउ कोर ग्रुप गठन करके निर्देश दे हे। कोर ग्रुप म हरेक जिला अउ विकासखंड के पांच-पांच अधिकारी मन ल चुने जाही। आजादी के अमृत महोत्सव म भिलाई इस्पात संयंत्र राजभाषा विभाग डहार ले काली राष्ट्र निर्माण म सेल के योगदान विषय म निबंध प्रतियोगिता के आयोजन करे गीस। प्रतियोगिता म ऋचा अवस्थी ल पहली स्थान, स्वराज गोड़े ल दूसरा स्थान, उहें किशोर कुमार नसीने ल तीसरा, संगे संग नगीना यादव, जया तिवारी अउ विटेश्वर नाथ ल सांत्वना पुरस्कार दे गीस। कार्यक्रम म बीएसपी के मुख्य महाप्रबंधक अजय बेदी मुख्य अतिथि के रूप म उपस्थित रिहीन। दुरूग जिला के पाटन के तीर अरसनारा चौक म काली रतिहा सड़क दुर्घटना म दू झन युवक मन के घटनास्थल म मौत होगे। ये दूनों युवक मोटरसाइकिल ले पाटन कोति जावत रिहीस। इही दौरान मोटरसाइकिल अनियंत्रित होके हाईवा ले टकरा गे। ओती, कोरबा जिला के आमाखेखरा गांव म खेत जोतई के दौरान ट्रैक्टर अनियंत्रित होके पलट गे। ये घटना म ट्रैक्टर चालक के मौका म ही मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश के 16वां राष्ट्रपति बर काली होही मतदान, वोट के गिनती 21 जुलाई के नई दिल्ली म करे जाही। प्रदेश के कैबिनेट मंत्री टीएस सिंहदेव ह पंचायत अउ ग्रामीण विकास विभाग ले दिस इस्तीफा अउ बस्तर संभाग समेत प्रदेश के कई जिला म पाछू हफ्ता भर ले सरलग होवत बरसा ले अधिकांश नदी नाला उफान म हवय। चारामाघाट म भूस्खलन होय ले रायपुर जगदलपुर रद्दा बंद। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहां सिरावत हे। जय जोहार।